देखो यार, बात करबो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के, त 2023 में वैसे बहुत अच्छा अच्छा मूवी रिलीज होइस हावे, जेन मूवी मन ना अपन छाप हमर दिलो दिमाग में बहुत अच्छा तरीका से छोड़िस हावे। वैसे ये साल अभी तक खतम नहीं होए, अउ साल के लास्ट में ना एक मूवी और रिलीज होने वाला हवे गुइयां, अउ यहू मूवी ह बहुत अच्छा से चलने वाला हवे। लेकिन हमन बात करने वाला हवन 2024 में आने वाला मूवी के। हाँ भाई, 2024 के शुरुआत में ही ना एक बहुत बड़े मूवी रिलीज होने वाला हवे, जेन मूवी के नाम हवे बीए फाइनल ईयर मूवी। हाँ भाई, ये मूवी के रिलीज डेट के इंतजार हमन बहुत टाइम ले करत रहेन, लेकिन ये मूवी के अभी तक फुल सॉन्ग रिलीज होइस हावे, लेकिन रिलीज डेट के अता पता नहीं रहिस हे। अब जाके ये मूवी के रिलीज डेट अनाउंसमेंट होए हावे, अउ ये मूवी ह रिलीज होने वाला हवे 5 जनवरी 2024 के। हाँ भाई, अब ये मूवी ह 5 जनवरी 2024 के हर सिनेमा घर में देखे बर मिल जाही। अब आप मन बताओ, आप मन ला ये जानकारी पता रहिस कि नहीं? अगर नहीं पता रहिस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करके रख सकते हो, काबर कि मैं अइसने जानकारी देते रहता हूँ। तो आप मन से मिलथन कोनो वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।